यार, बगीचा तरफ तो झाड़ झड़ूखा तरफ मोर गर्लफ्रेंड बुलाए हे, अउ मोला ये ला लेबे, वो ला लेबे, ये ला लेबे करके किथे, अउ साले 5 पइसा के पइसा कौड़ी तक नहीं हे। ये गर्लफ्रेंड बर मैं काय लेव, काय नहीं लेव, मोर दिमागे साले काम नहीं करे, ना कोई कर काम करों, धंधा करों, कुछ करों। अउ ये दूसरा चीज, ये गर्लफ्रेंड के चर्चा चलत हे, बात हो गे। अब ये दुनिया भर के चीज ला मंगाए हे, अउ मिलबे यार, गार्डन तरफ आबे, बाड़ी तरफ कहि दे हे, अउ मैं बैठ के ओकर इंतजार करत हूँ। साले कुछ नहीं कुछ तो काम सोचे ल लगही, है ना? रह, आतेच होही, ओकरो इंतजार कर ले। फोन करथे ये टूरी दिल वाली, सरसों के पियर पियर सेम्हर फूले लाली, फोन ऊपर फोन हे ये टूरी दिल वाली, मोला हार ला दो, तोर रंग रंग के। अरे, I love you जानू। I love you to जानू। अरे सुन ना पगली, हाँ। ये सब दुनिया भर के चीज ला बाद में बोलत रहिबो। हाँ, बता न तो जो सामान ते मंगाए रहेस ना माल से, अरे मोर कर पैसा कौड़ी कुछ नहीं है यार, मैं कहाँ से तोर बर ये सब सामान कुछ नहीं ले करे, झूठ झूठ बोलता है, अरे, समझ गए? अरे पगली, अरे अभी कोई जगह मोर काम धंधा वगैरह पूरा फाइनल नहीं होए हे अउ प्यार मोहब्बत कर डले हन, हमर कर 5 पैसा के आवक नहीं है। हाँ, ये जावक के सिवाय आवक है नहीं है, त कहीं कुछ प्लान करना जी, कुछ काम वाम के, कुछ धंधा पानी के। वही तो सोचत यार, आजकल करे जाए धंधा करइया त करोड़ों हो गए हैं यार, है ना? तो कुछ अलग सोच, अलग। अलग काम सोचो। अब काम धंधा पूछथा, चोरी हारी तो बहुत काम कर डरेंव वगैरह वगैरह भी, केस वेस भी हो गए। अब काय करना चाहिए साले, समझ में नहीं आथे। मैं बताऊं जी? हाँ। चल, ट्रैफिक पुलिस वाले काम करथन। वो गाड़ी वाड़ी पकड़े वाले, हाँ। ब्रांच वाले काम करबो? एक नंबर। ट्रैफिक पुलिस वाले? पैसा भी कस के मिलही। ऐसे का? तो? सिर्फ लॉबी भर में तोला देख जाहूँ, मैडम, मैडम अंदर में बैठे करके अउ गाड़ी रोक रोक के वसूली कर करके पैसा कौड़ी तोला धरा जाहूँ। काबर आजकल जे आदमी ल देखबे ते आदमी ना सब उइच, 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 भले 5 पैसा मत रहे, लेकिन सब गाड़ी मोटर, आजकल साइकिल ह नहीं दिखे रोड में पगली। सही तो कहा। अच्छा दिमाग बताए, त सुन ना, हाँ। ये धंधा पानी ला आजे से चालू कर लेथन। चल, अभी से करथन चालू। ऐसे का? अउ पैसा ला ला के तोला धरात जाहूँ। हाँ। अरे वो तो सुन पगली, एक साल में हमन माला माल हो जाबो रे। एकदम जी, चकाचक। अरे पगली, तहन ते काय लेल कहिबे ना, तेन चीज ला मैं ले दूं पगली। चल, चल, हाँ, चल, सही में? चल, आज से भीड़ जाथन आए। चल जी, चल। ये साले ले यार, हमन अब बेईमानी से ट्रैफिक पुलिस तो बने बन बैठ गए हैं, लेकिन अभी तक ले ये रोड में एक भी गाड़ी घोड़ा तक नहीं आथे। आतिस त रोकवाते। ए, गाड़ी रोक, गाड़ी रोक, गाड़ी रोक, बंद कर, गाड़ी बंद कर। हाँ सर। उतरो, तीनों नीचे उतरो। दादा रे। उतरो, गाड़ी के लाइसेंस दो। कहाँ गए सर? हाँ मैडम, हाँ यस, हाँ, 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 सुन रहा हूँ, ला रहा हूँ, अंदर ला रहा हूँ गाड़ी को। गाड़ी के लाइसेंस दो, लाइसेंस दो। सर, हम उधर काम जा रहा सर जी। चलो अंदर चलो, मैडम बैठी है, गाड़ी अंदर करो। सर, हम कहीं काम से जा रहा सर जी, पैसे से नहीं। फाइन लगेगा, मुफ्त में गाड़ी चलाते हो, शर्म नहीं आती? तीन तीन आदमी बैठ कर आती हो, हैं? हैं? तीन तीन आदमी, इतना मोटा तगड़ा आदमी दिख रहा हो, तुम्हारे जेब में 5 पैसा नहीं होगा, गाड़ी को थाने अंदर। चलो मैडम के पास चलो। मेन बात ना सर जी, हम लोग दूसरे गाड़ी लेके आए हैं। ओए, कोई चीज नहीं सुनते। चलो मैडम के पास चलो, मैडम के पास चलो। चलना है, नहीं चलना है? चलना नहीं चलना है? चल देंगे सर। हाँ? चल देंगे, चल देंगे। पैसा दो, पैसा दो, पैसा निकालो, पैसा निकालो। 500 रुपये फाइन लगेगा। एक काम करो सर। बोलो। ज्यादा नहीं, हम लोग पास नहीं है। 200-300 रुपये रखे हैं। ये साले 200-300 हे किथे रे, 120, 130 रुपया त गोवच बर हो जही, चखना बर हो जही, त साले गर्लफ्रेंड बर, नो, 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 500 रुपया लगेगा। नित मैडम के पास चलो, नित गाड़ी के लाइसेंस दो, गाड़ी के लाइसेंस दो। तो सर जी, हमन ना, हाँ। ज्यादा नहीं, ये 100 रखे, 100 रखे। 300 रुपया? मैं 200 रखे हूँ। हाँ, हाँ। मगर 400 रुपये हो पाही सर जी। 400 होगा? 400 ले ले। तो एक पैर के चप्पल को निकाल के दे दो मेरे को। ठीक है सर जी, हाँ, दे दो। एक पैर को निकालो चप्पल को, पहले पैसा ले दो। हाँ। जल्दी निकालो। ये 100 दे दो। दे रहे हो, नहीं दे रहे हो? हाँ सर जी, हाँ, हाँ। जल्दी दो। तुम पैसा ज्यादा पकड़ी हो, हमारे पास 400 बोल रहे हो। 400 बस सर। चलो गाड़ी निकल जाओ, चलो निकल जाओ। बैठ, बैठ, जल्दी बैठ। ये ददा रे, माँ कसम, मोर यहाँ बाई अच्छा स्कीम बताइस यार, मोर लवर ह। आय, ट्रैफिक पुलिस के काम करबो ब्रांच वाले के किहिस हे, अब ये 400 मिल गे। ये ददा, आज तो मस्त एक पौवा लूहूँ अउ मस्त पीहूँ, अउ ओकर बर जो भी सामान कहत ना, वो सामान ला ला लूहूँ। चल, देखत हँव एक आध ग्राहक अउ। यार, साले दिमाग खराब हो गे यार। ये साले मोर बोहनी बट्टा बर होइस हे, ट्रैफिक पुलिस के काम करत हों त ड्रेस में करत हों। आय, अच्छा उल्लू बनाओ यार, उमन ला यार, 400 बर बोहनी होइस हे। अब ये साले ला एक पौवा बर 130 हो गे। अब वो बाई बर खाऊ खजानी लेगहूँ कहि कहत रहे हों, ओकर मार्केटिंग करे बर वो माल जाहूँ कहि कहत रहिस हे, ओकर कर ओको पैसा नहीं है। रा, खैर, अभी टाइम है, एक आध ग्राहक अउ देख लेथों, एक आध ग्राहक अउ आत रही, मस्त लूट लेबो, तहन दोनों कोई गर्लफ्रेंड सन एंजॉय करबो। चल, देख रहा हूँ। गाड़ी रोको, गाड़ी किनारे करो। कुत्ते कमीने, इतना बड़े साहब अधिकारी का डंडा को उठा को दो, लड़की तुम मेरे को दो, मेरे को दो। दे दे वो, दे दे। उतरो, गाड़ी से उतरो रे, गाड़ी से उतरो, गाड़ी के लाइसेंस दो, गाड़ी के लाइसेंस दो। चुपचाप रहो तुम, गाड़ी के लाइसेंस दो। अरे तमीज से खड़ा कर साला, इधर से चमका दूंगी फिर मैं। तमीज से खड़ा कर गाड़ी को, तमीज से खड़ा कर। गाड़ी के लाइसेंस दो। बनवा दे हो सर। क्या बनवाने के लिए होते हो? इतना बड़ा साहब खड़ा है तुम्हारे पास में, आगू पाछू मैं घूमती रहूंगी, मैं घूमती रहूंगी। गाड़ी के लाइसेंस दो, लाइसेंस दो। ले सर, आके दे। मैडम अंदर में बैठी हुई है ना, मेरे से चकल्लस वाली बात मत कर। I am high fi. I am going. आज तेरी ऐसे, क्या माफ करेगा? हम लोग को ना ऐसे करो, गाड़ी के लाइसेंस कहाँ है? वो मोर किडनी खराब होके दिखाए जात रही। दिखाए ला? तो तू दिखा के आ जा, तेरी डौकी के मेरे पास खड़े रहने दो। मोर डौकी बिना काम कैसे पुलिस वाला है, तोला लाज शरम लगथे कि नहीं लगे? अरे तभी तो तेरा डौका आएगा रे, मैं छोड़ दिया हूँ मेरे बीबी को करके रे। नहीं, हम अपने पति के साथ में जाएंगे। लाइसेंस दो, वो सब चीज नहीं जानता। मैडम बैठी है, एक फोन लगाऊंगा ना अभी तुरंत, वो आ जाएगी। तो पाँव परत हूँ गुरु। वो पाँव परने से कुछ नहीं होता। क्या है रे वो? क्या खा रहे भाई? इसको खा कर ना। अच्छा, पैसा है तुम्हारे पास। गाड़ी, चलो अंदर करो, गाड़ी अंदर करो। अरे कमीने कुत्ता, तुमको शर्म नहीं आता? पान को तुम खाओगे रे, कागज को मेरे को खिलाओगे? नहीं सर। इतना बड़े साहब खड़ा हूँ, अधिकारी खड़ा हूँ, ट्रैफिक वाले मेरे डंडा नहीं देख रहे हो क्या रे? हैं? जब रोकने के लिए बोल रहा हूँ तो तुम लोग लाज शर्म नहीं लगती क्या? वो डंडा में तो कनिहा टूट जाही सर। वो टूट जाएगा, टूट जाएगा। पैसा निकालो, तुम्हारे भाई के या मंगलसूत्र निकाल के दो मेरे को। ले सर। तो लाज शरम लगथे कि नहीं लगे पुलिस वाले? चलो गाड़ी, चलो मैडम के पास। मंगलसूत्र मांगथस तैं हा? चलो गाड़ी अंदर करो, गाड़ी अंदर करो, गाड़ी अंदर करो, गाड़ी अंदर करो। मत कर जी तैं हा। मनी, मनी, कुछ लगेगा भाई, कुछ लगेगा। तोर पाँव हाथ जोरत हूँ साहब, ये मोर रोगहा डौका छोड़ दे तैं, हमला जावन। ये तुम्हारा रोगहा डौका है? मैं रोगहा हूँ। I am favourite डौका। अपना गाड़ी दे तभी छूट। हाँ, हाँ। हाँ? मोर रोगहा डौका छोड़ दे साहब, मैं तोर पाँव हाथ ये साला रोगहा डौका, ये कौन सा शब्द हो गया अपने यहाँ का डौका को? अच्छा, अच्छा है, मोर पति मतलब, कहा था, मतलब रोगहा डौका का मतलब ये अच्छा सीधा साधा भोला भाला है। हाँ। ये भोला भाला पुलिस वाले केस में काम नहीं चलता जी। सोच भाई, नहीं तो फिर नहीं, सीधा उंगली से घी नहीं निकलता, फिर टेढ़ी करके मेरे को निकालनी पड़ जाएगी ना। हाँ, पैसा निकालो, पैसा निकालो। क्या दे रहे हो बे? ए, क्या दे रहे हो रे? हाँ, क्या दे रहे हो? जल्दी पैसा दो, पैसा दो। नहीं साहब, हमन लगे एको रुपया पैसा उसा नहीं है। हमन ना, का कहिथे, हमन का कहिथे, एकर बाबू के तबीयत खराब है ना, तो देखे जावत हन। देखो, मेरा मान्यता को मत भोगाओ। मेरा मान्यता जब अंते तंते हो जाएगा ना, तो फिर मैं गाड़ी के सामने टायर टी को भोंक दूंगा मैं, कोचक दूंगा मैं। मोर लौठी धर ले। क्या रे, लौठी के बात करते हैं रे? I am police वाले, हाई फाई पुलिस वाले, ट्रैफिक हाई और फाई पुलिस वाले। ए, लड़के तमीज से रो मेरे सामने में। पूछ के पूछ कर रही तू वहाँ। हट, हट। ले, चुप, चुप हो, चुप। निकालो तुम्हारा कोई भी। सुन ना सर, हाँ। हमन ओती ले आबो, दे देबो। नो, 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 चल मैडम के पास चलो। अब मैडम जाओगे क्या? नहीं। 5000 फाइन करेगा। सुन ना सर, आज ना पैसा कौड़ी कुछ नहीं है, गरीब मन के मंगलसूत्र के सिवा। मंगलसूत्र निकाल के दो। दो, दो, दो। नहीं, चलो अंदर करो। 2 दिन के कमाई है। जल्दी दो। देबे ना? हाँ, हाँ। जल्दी दो। पक्का? हाँ। You can go, उत्ता धुरो जैन। काबर गाली देथे जब दे तो डरे। अरे इंग्लिश में बात कर रहा हूँ, तमीज नहीं है क्या तेरे पास में? You can go, उत्ता धुरो जैन। हमू मन ला गाली दे ला आथे फेर, हाँ। अंदर करा दूंगा। चुप जी चुप, ए हाँ जाल कहात हवय। You can go, उत्ता धुरा। चलो, चल बैठो, चल जाओ। तभे कहिथों पढ़ लिख ले करके। ले सर, थोड़ा पेल तो। अरे! धक्का लगा दे सर थोकन। धक्का म चालू होथे ना। क्या क्या काम करवाते हो रे? चल रे। देखे, छुए म चालू होगे। चल भागो भाई। चल रे दादा। अब मोर बर तो खर्चा पानी पौवा वौवा बर जुगाड़ पानी हो गे हे। अउ मोर ये देख झन हाबे गर्लफ्रेंड, ओकर बर मंगलसूत्र हो गे हे। माँ कसम, ये मंगलसूत्र ल कोई मोर जानू ल दे डरहूँ, त वो एकदम किच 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 करही। चल ना, अब आज के काम ला छोड़, हमर खाए पिए बर बढ़िया हो गे हे। चल, चली जाए। अभी तक नहीं आए हैं, इतना टाइम हो गया, अभी जल्दी आ गए रहते तो कहीं जाते हैं शॉपिंग वॉपिंग करे बर, ऐसे में एकदम गुस्सा आते हैं। का बताऊं? हाय रे मोर जानू। हाय बाबू। एकदम अच्छा मोला दिमाग बता रहे, बताओ। सच में बाबू? अरे पगला, दारू पानी पिए खाए बर अउ तोर ईजा पिज्जा बर्गर ले बर ना 400 रुपया नकदी मिल गे। सच में बाबू? अउ एक झन गाड़ी वाले नहीं, अपन बाई ल बइठार के लात रिसे, ओकर मंगलसूत्र ल भी ट्रैफिक पुलिस में वसूल कर रहे हो। बाबू, ये तो नहीं निधान में 1.5-2 लाख के अरे पहिना पगली, चल ना मार्केटिंग करे जाबो। अब हो गई, अब सुन ना, अब ये ब्लॉक में नहीं करन, अब ये धंधा पानी ला दूसरा प्रांत में चले जाबो। सही बाबू। पैसा पैसा हो जाबो। चल बाबू।